भगवते वासुदेवाय। आज चैतन्य सुमन को कहते हे सुमन, ये धर्म अधर्म पाप पुण्य ये सब बाणी ये जीव को मोक्ष करिथाए। आ जो माने ए शास्त्र को निंदा करती, जो माने शास्त्र को निंदा करती से माने केबे ए जन्म नुहे लक्षे जन्म पर्यंत कुंभीपाक नरकरे ही वास करिथांती। ए मोक्ष पुराण को श्रवण करवा दरकार। पाप पुण्य बुझी सुझी आमको आम जीवनर गतिपथ को बदलेवा दरकार। आम समस्तकर जीवनर गतिपथ को बदलेब केवल ए पुराण माध्यम बदल पारिबा। पुराण सबुबले समस्त को भल बाट देखई थाए, केबे काहाकू विपत्ति आड़ को टाणी नबा को कही न थाए, केवल भल बाट देखई थाए। तेणु से भल बाटटा जदि लोक मानकू खराब लागे, ए पुराणर कथा जदि भल कथा जदि ताकू खराब लागे, ताले जानिबा को हबो जे सेमाने बाटरे नाहांती, सेमाने अबाटरे अछंती। तेणु सेमानक आगरे केबे ए पुराण चर्चा करिवनी। ए धर्म अधर्म पाप पुण्य मोक्ष ए सबुर कथा सेमानक आगरे कहिवनी। तेणु चैतन्य कहउछंती सुजन को सुनाइब पचारिले कही, तुझे पचारिलु मन सुन सुध चित होई। जय जय जगन्नाथ जगतर नाथ, जय जय जगन्नाथ अनाथर नाथ। तेणु करी तो आगरे बहुअछि सुन, नंद दास नामे तिला एकई ब्राह्मण। जय जय जगन्नाथ जगतर नाथ, जय जय जगन्नाथ अनाथर नाथ। जो माने पचारिवे से मानकू ही केवल उत्तर दब। जो माने शुणा आग्रह प्रकाश करिवे से मानकू केवल शुणेब। आउ जो माने ए कथा को शुणा परे से माने ए दिगरे कान दियंती नाही, मन ध्यान दियंती नाही, जानिबा को हब जे से माने बाटरे नाहांती, से माने अबाटरे अछंती। तेणु सेमानकू मोक्ष करिबा केवल मूर्खामी हुए। तेणु सेमानकू केबे ए कथा शुणेब नाही, ए कथा जणेब नाही। तेणु जो माने प्रश्न पचारती जे प्रकृत रे मु एमिति एमिति भूल करिछि, ए सबुरु केमिति उद्धार हेबी। जदि जने के पचारे ताले ताकू ही कहबो जे तमे केमिति उद्धार हबो। आ जो लोकटी अनेक पाप कला परे मध्य ता तुंडरू केबे से सत कथा कहा आगे कहे ना, से लोक पर जन्म रे केवल हीन घरे ही जन्म होता है। आउ से केवल दुख रे ही कालिपात करि थाए। ता जीवन केवल दुखमय होता है। केवल गोटे जन्म नुहे लक्षे जन्म पर्यंत से दुखी होता है, कष्ट भोग करुए। आ जो माने जदि किसी भूल कर दियंती, पाप कर दियंती, से माने जदि ताको तुंडरे कहि दियंती जे मु एमिति एमिति सब भूल करिछि, मु एथुर केमिति मोक्ष हेबी, से ता तुंडरे कहवा क्षणी तार अर्धेक पाप ता शरीर चली जाए। कहीं ताकू एमिति लगे जे जेमिति मो मुंडर गोटे बोझ हल्का हो गला। तेणु जो माने चेष्टा करती से माने निश्चित मोक्ष हुअंती। आ जो माने चेष्टा न करिवे से माने निश्चित पापी होइकि रही रोगाक्रांत होइजिबे। रोगरे रोगरे सड़ी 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 शेष रे ए संसार त्याग करिवे। संसार त्याग कला परे भी मध्य सेमानक जीवन रे सुख नाही। तेणु आउ कौन कहउछंती सुमन, सुमन कहउछंती हे गुरु जहाँ कहले आपण ठीक कथा कहले। एबे कहतु
ଯେ ଆଉ କେଉଁ ଭକ୍ତମାନେ ଅଛନ୍ତି ଯେ କି ମୋକ୍ଷ ହେଇଛନ୍ତି, ଦାନ କରି, ଅନ୍ନଦାନ କରି, ଜଳଦାନ କରି, ବସ୍ତ୍ରଦାନ କରି କିଏ କିଏ ସବୁ ମୋକ୍ଷ ହେଇଛନ୍ତି ସେ ବିଷୟରେ ମୋତେ ଟିକେ କୁହନ୍ତୁ। ତେଣୁ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଚୈତନ୍ୟ କହୁଛନ୍ତି ଯେ ନନ୍ଦଦାସ ବୋଲି ଜଣେ ବ୍ରାହ୍ମଣ ଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଗଙ୍ଗା ଘାଟରେ ବାରୁଣୀ ସ୍ନାନର ଯୋଗ ପଡ଼ିଲା ସେତେବେଳେ ସେ ତୀର୍ଥକୁ ଯିବା ପାଇଁ ନନ୍ଦଦାସ ବାହାରି ପଡ଼ିଲେ। ତୀର୍ଥ ଗମନ କରୁଛନ୍ତି ନନ୍ଦଦାସ, ଧନ କିଛି ପଇସା ରଖିଛନ୍ତି ପାଖରେ, ଯାଉଛନ୍ତି ତୀର୍ଥ ଭ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ। ଏକ ଦିନେ ଗଙ୍ଗା କ୍ଷେତ୍ରେ ବାରୁଣୀ ପଡ଼ିଲା, ଶୁଣି କରି ବ୍ରାହ୍ମଣ ଯେ ହୃଦୟରେ ଭାବିଲା। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ, ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ନାଥର ନାଥ। ତୀର୍ଥ କରିବାକୁ ମୁଇଁ ଯିବଇନି କର, ଏହା ଭାବି ଧନ ଘେନି ହୋଇଲା ବାହାର। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ, ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ନାଥର ନାଥ। ସଙ୍ଗରେ ଦଶରା ଜଣେ ମାତ୍ର କେହି ନାହିଁ, ଏକା ହୋଇ ବିପ୍ରବର ଗମନ କରଇ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ, ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ନାଥର ନାଥ। ତେଣୁ 70 ବର୍ଷର ବୃଦ୍ଧ ନନ୍ଦଦାସ ତୀର୍ଥ ଭ୍ରମଣ କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, କିଛି ପଇସା ଅଣ୍ଟିରେ ବାନ୍ଧିଛନ୍ତି, ଧୀରେ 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 ଚାଲି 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 ଯାଉଛନ୍ତି। କେତେ ପଥ ଅତିକ୍ରମ କରିଗଲେ, କେତେ ବନ ଅତିକ୍ରମ କରିଗଲେ, ଆଉ ଗୋଟେ ବନ ଅତିକ୍ରମ କରିବା ପାଇଁ ପହଞ୍ଚିଗଲେ ଗୋଟେ ନିଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ। ଯେତେବେଳେ ନିଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ତି ନା ସେତେବେଳେ ହଠାତ୍ କିଛି ଡକାୟତ ଆସି ପହଞ୍ଚିଗଲେ, ତାଙ୍କ ଆଗ ଗାଳିଲେ। ଏ କାଳେ ବାଟରେ ଆସି ଓଗାଳିଲା ଖଣ୍ଟ, ବଳେ ମହାବଳିଆର ଗଡ଼ାଇ ମୁରାଟ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ, ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଓ ନାଥର ନାଥ। ବୀରଭଦ୍ର ବୋଲି ନାମ ଅଟଇ ତାହାର, ଜାତିରେ ଶୂଦ୍ର ଜୀବିକା করে প্রকার। জয় জয় জগন্নাথ জগতর নাথ, জয় জয় জগন্নাথ ও নাথর নাথ। শাস্ত্র ন জানই সাধু সঙ্গতে নবসি, পরর দ্রব্য আনিণ কুটুম্বঙ্কু পোষে। জয় জয় জগন্নাথ জগতর নাথ, জয় জয় জগন্নাথ ও নাথর নাথ। দয়া ধর্ম হৃদে তারলে সমাত্র নাই, কাকু পিটে কাঠু নিয়ই চড়াই। জয় জয় জগন্নাথ জগতর নাথ, জয় জয় জগন্নাথ ও নাথর নাথ। যেତେବେଳେ 70 ବର୍ଷୀୟ ବୃଦ୍ଧ ନନ୍ଦଦାସ ସେଇ ଅରଣ୍ୟ ଭିତରେ ଯାଉଛନ୍ତି, ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ମହାବଳୀ ଜଣେ ଡକାୟତ ଆସି ତାଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଉଭା ହେଇଗଲେ। ନାମ ତାଙ୍କର ବୀରଭଦ୍ର। ଯେତେବେଳେ ବୀରଭଦ୍ରକୁ ଦେଖିଛନ୍ତି ବୃଦ୍ଧ ଜଣକ ଥରି ଉଠିଲେ। ଏଥର ବୀରଭଦ୍ର କହୁଛନ୍ତି, ଏ ବୁଢ଼ା, ଯେତେ ଧନ ଆଣିଛୁ ସବୁ କିଛି ମୋତେ ଦେଇଦେ, ଯେତେ ଧନ ଆଣିଛୁ ମୋତେ ସବୁ କିଛି ଦେଇଦେ, ନହେଲେ ଆଜି ଏଇଠାରେ ତୋ ପ୍ରାଣ ନେଇଯିବି। ଯେତେବେଳେ ଡକାୟତକୁ ଦେଖିଛନ୍ତି ସେତେବେଳେ ବୃଦ୍ଧ ଜଣକ ଥରି ଉଠିଲେ, କମ୍ପି ଉଠିଲେ। ପାଟିଟା ତାଙ୍କର ଥରିବାକୁ ଲାଗିଲା, କିଛି କହିପାରିଲେନି। ତେଣୁ ଆଜି ଶୂଦ୍ର ବୀରଭଦ୍ର କହୁଛନ୍ତି ଯେ ଆଜି ତତେ ମାରି ମୁଁ ଧନକୁ ନେଇକି ଯିବି।
କାହିଁକିନା ଇଏ ହେଉଛି ମୋର କାର୍ଯ୍ୟ, ମୋର ପ୍ରତିଦିନର କର୍ମ ହେଉଛି ଇଏ। ମୁଁ ଏମିତି ଲୋକମାନଙ୍କୁ ମାରିବି, ତାଙ୍କ ପାଖରୁ ଧନ ଛଡ଼େଇ ନେବି, ଆଉ ମୋ ପିଲା ପରିବାରକୁ ପୋଷିବି। ତେଣୁ ବୀରଭଦ୍ର ଯେତେବେଳେ କହୁଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ନନ୍ଦଦାସ କହୁଛନ୍ତି, ବାବା ମୁଁ ତ ବୃଦ୍ଧ ହେଲିଣି, ମୋତେ ତ ବୟସ ଆସିକି 70 ହେଲାଣି, ମୁଁ ଯାଉଛି ଚାଲି ଚାଲି ଯାଉଛି, କେତେବେଳେ ମୋ ଜୀବନଟା ଚାଲିଯିବ ତାହା କେହି କହିବନି, ତାହା କହିହେବନି। ତେଣୁ ମୋତେ ମାରିକି ତୁମକୁ ଲାଭ କ'ଣ ମିଳିବ? ଆଚ୍ଛା, ଏ ଯେଉଁ ଧନ ରୋଜଗାର ତୁମେ କରୁଛ, ତୁମ କ'ଣ ଆଉ କିଛି କାମ ନାହିଁ? କିଛି କୃଷି ଚାଷବାସ କରିବା, ଏସବୁ କଲେ ତ ତୁମେ ଆରାମସେ ତୁମ ପେଟ ପୋଷି ପାରନ୍ତ, ତୁମ ପରିବାରକୁ ପେଟ ପୋଷି ପାରନ୍ତ। ହେଲେ କାହାର ଜୀବନକୁ ନେଇ, କାହା ଜୀବନକୁ ନେଇ ତୁମେ ଲାଭ କ'ଣ ପାଉଛ? ତୁମେ କେବେ ଚିନ୍ତା କରିଛ, ତୁମେ ଯେତେବେଳେ ଯାହାକୁ ମାରୁଛ ତାଙ୍କର ମଧ୍ୟ ଗୋଟେ ପରିବାର ଅଛି। ତୁମେ ଯେମିତି ତୁମ ପରିବାର ପାଇଁ ଆଜି ରୋଜଗାର କରି ତାକୁ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛ, ସେମିତି ତୁମେ ଯାହାକୁ ମାରିବାକୁ ଯାଉଛ ସିଏ ତ ତାଙ୍କର ମଧ୍ୟ କିଛି ପରିବାର ଥିବେ, ସେମାନେ ମଧ୍ୟ ଅପେକ୍ଷା କରିଥିବେ ତାଙ୍କ ବାପା କେତେବେଳେ ଆସିବେ। ତେଣୁ ତୁମେ ଯେତେବେଳେ ସେମାନଙ୍କୁ ମାରୁଛ, ସେତେବେଳେ ତୁମ ବିବେକ କ'ଣ ତୁମକୁ ବାଧା ଦେଉନି? ତୁମ ମନ ଭିତରେ କ'ଣ କିଛି ଆନ୍ଦୋଳିତ ହେଉନି? ଏ କଥା ଶୁଣି ଆଜି ବୀରଭଦ୍ର ରାଗି ଯାଉଛନ୍ତି। ବୀରଭଦ୍ର କହୁଛନ୍ତି, ଏ ବୁଢ଼ା, ଏମିତି ତୋରି ଭଳିଆ କେତେ ଲୋକ ଆସିଲେଣି, ଏମିତି କେତେ ନୀତି ଶିକ୍ଷା ମୋତେ ଦେଲେଣି, ହେଲେ ସେମାନଙ୍କ କଥା ମୋ ଏ କାନରେ ପଶି ସେ କାନରେ ବାହାରିଯାଏ। ତେଣୁ ତୁ ମୋତେ ଆଉ ସେ ଉପଦେଶ ଦେନା, ମୋତେ ପ୍ରବଚନ ଦେନା, ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯା ମରିବା ପାଇଁ। ଯଦି ପାରୁଛୁ ଯେତେ ଶୀଘ୍ର ଯାହା ଧନ ଆଣିଛୁ ତୁ ମୋତେ ଦେଇଦେ, ମୋତେ ମାରିବାକୁ ପଡ଼ିବନି। ଆଉ ଯଦି ଧନ ନ ଦେବୁ ତାହେଲେ ମୁଁ ମାରିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ ହେବି। ଯେତେବେଳେ ବୀରଭଦ୍ର ମାରିବା କଥା କହୁଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ନନ୍ଦଦାସ ଟିକେ ଡରିଗଲେ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଡକାୟତ କହୁଛି, ଦେଖେ ମୋର ସେ ଧର୍ମ ଫର୍ମ ମୁଁ କିଛି ଜାଣେ ନା, ତୁ ଧନ ରଖିଛୁ ମାନେ ତୋ ଧନ ମୁଁ ନେଇକି ଯିବି, ଆଉ ଯଦି ଧନ ନ ଦେବୁ, ଯଦି ଜୋର ଜବରଦସ୍ତ କରିବୁ, ତାହେଲେ ତତେ ମୁଁ ଏଇଠି ତତେ ହାଣିଦେବି। ତେଣୁ ବ୍ରାହ୍ମଣ ନନ୍ଦଦାସ ଯେଉଁ ଥଳିଟି ଧରିଥିଲେ, ଯେଉଁ ଧନର ଥଳିଟି ଧରିଥିଲେ, ତାଙ୍କୁ ଧରେଇ ଦେଲେ। କହିଲେ, ବାବା ନେଇଯାଅ ଏ ଧନ। ହେଲେ ଏ ଧନକୁ ମୁଁ ନେଇକି ଯାଉଥିଲି ତୀର୍ଥ ଭ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ, ରାସ୍ତାରେ କିଛି ଖାଇଥାନ୍ତି, এই রাস্তা খরচ করিকি মু কিছু যাইথান্তি, সেইপাই কিছু ধন আনিଥିଲି। ଆଉ যদি তুমি এ ধন নেইকি তাহলে শান্তি হয়েযিব, তাহলে মোর কিছু কহিবার না, এ ধন তুমি রখ। যেতবে ধনটিকে দেলে ছড়াইকি নেইগলে আজি বীরভদ্র, যেতবে ধন ছড়াইকি নেইগলে, সেতবে আনন্দরে ধনকু দেখুছন্তি। তেণু আজি নন্দদাস কହୁছন্তি, বাবা মু গোটিয়ে কথা কইবি, মো কথা କିଛି ସମୟ ପାଇଁ ଶୁଣିବ କି? ବୀରଭଦ୍ର କହୁଛନ୍ତି, ଠିକ୍ ଅଛି, ଧନ ତ ଦେଇଦେଲୁ, ଏଥର ଯାହା କହିବା କଥା କହ, ତୋ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ମୁଁ ଅଛି। ଏମିତି କେତେ ଲୋକ ଆସନ୍ତି, କେତେ କଥା କହନ୍ତି, ତୁ ସେମିତି ଧର୍ମ ବାଣୀ ଦେବୁ ଯେ ଅଧର୍ମ ପଥରେ ଯା ନା, ଧର୍ମ କର, ଏମିତି କିଛି କଥା କହିବୁ ତୁ? କହ କହ, କ'ଣ କହିବା କଥା କହ। ବୀରଭଦ୍ର ବୋଲେ କିସ କହିବୁ ତୁ କହ, बाट चाही रहीथिबे मोर झियो पुओ, बाट चाही रहीथिबे मोर पुओ झियो, बाट चाही रहीथिबे मोर पुओ झियो। काली ठारू मो कुटुंब अछंती भोकरे, जेते कहिले धन नदी तोरे। जय जय जगन्नाथ जगतर नाथ, जय जय जगन्नाथ अनाथर नाथ। कहले, कौन कहबू तू? तू ए धर्मवाणी शुणेबू, नचेत पैसा मागिबू, कहबू मो पैसाटा दे दियो। हेले ये पैसा तोते आ दबार नहीं, तोते पैसा मु कदापि देबिनी। कहीं जानिछु ना, काली ठारू मो पुओ झियो माने उपवास रही किसी खाई ना, मु काली किसी धन पाइलिनी। काली ए जंगल रास्ता देखी कहीं गलेनी तो से किसी धन पाइलिनी। आ धन न पाइबारु मो पुओ झियो दिटा उपवास रही, तेणु से ये तू जिते मागिले भी सुधा मुझे धन को तोते देविनी। आउ जदि किसी कहबार अच्छी कही जा।
तेणु आज नंददास कहते बाबा ये जो धन रोजगार करुच तमें तुम पुओ झील रोजगार करुच कहले हाँ कहले अच्छा आज जदि तुम पुओ झील किसी हो जाए ताहले तमें सही पार कहले नाई सही पारिनी कष्ट हम कहले जहाँ मु आज खटुची जहाँ मु रोजगार करुच्ची से मोर भविष्य मो पुओ झील तेणु से केवल से तुंडरे आहार दौची पेट भर्ती करने पेट भरवाई मु रोजगार करुच्ची कहले अच्छा बाबा मु आज किसी धन रोजगार करके आसुची जो रोजगार को लेकिन गले मो पुओ झील चलिए आज तमें मो ठारू जो छड़े नहीं गल से मो पुओ झील उपवास रही कि नहीं कहले हाँ तो पुओ झील उपवास रही मोर कौन होगा तो पुओ झील उपवास रही मोर कौन है मो पुओ झील सियाड़े उपवास रे ना तेणु से कहले अच्छा बाबा तम पुओ झील आउ मो पुओ झील ए दुई जनक भितर फरक कौन अच्छी कहले बाबाजी तू बोधे पागला हो जाइछु तो पुओ झील आ मो पुओ झील भितर फरक कौन जानीपारुनु ये पुओ झील को मु जन्म देइछि तो पुओ झील को तू जन्म देइछु तेणु मोर कर्तव्य है रोजगार करवा तोर कर्तव्य है रोजगार करवा तू रोजगार करके तो पिला छुआ को पोषुचु मु रोजगार करके मो पिला छुआ को पोषुची कहले अच्छा मु रोजगार करुच्ची मोर कृषि अच्छी मु चाषबास करुच्ची मु धर्म बाटरे जाऊँगी मु धर्म मार्ग में जाइक रोजगार करुच्ची तमें जनक जीवन को मारी तमें जो रोजगार करुच से पापटा तुम केते नौछ जानिच केते पाप होउछि तमर कहले मोर कहीं पाप हम मु जहाँ सब रोजगार करुच्ची से पाप हम ना मोर कहीं पाप हम मो कर्तव्य मु करुच्ची मो पिला मानकु पोषिबार मोर अच्छी तेणु मु कर्तव्य करुच्ची तेणु पापटा मोर हेनी मोर धन को जो मैंने खाऊँच से पाप हम कहले से पाप हम कहले हाँ कहले नाई बाबा से केबे पाप हेनी तमें जी पाप करुच केवल तमें करुच तमें ही भोग कर से पाप को से पापर फल आउ कहीं भोग करेनि जिते ब्राह्मण कहले ताले पापटा तुम परिवार समस्त जी तुम धन खाऊँ तार पाप हो कहले हाँ कहले ठीक अच्छे तमें जाकि पचारिक आस जे तुम्हें कह जे मु जो पाप करुच्ची मु लोक को मारुची से धन छड़े कि नौची केते लोकर कांद ताकर आखिर लुह मो ऊपर पड़ुची से जो पाप गुड़िक मोर होउची से पापरे भागी तमें माने हब कि नहीं जेतेबेले ब्राह्मण कहते वीरभद्र को वीरभद्र कहले हाँ हाँ से माने पापर भागी हे तो तोर से कथा बुझा दरकार नहीं तू तो बाटरे जा कहले नाई बाबा मत आज सबू सत कथा कह जदि से तुम पापर भागी हे ताल मोर किसी कहबार नहीं चोर कहूँ तू महा चालाक अच्छु बुढ़ा तू भाविचु जे तू मत एमती फसई दबु आ मुझे चलीजी तू तोर तो बाटर पलैबु से कथा हेनी तू जिते कहले भी मुझे मोर फरक पड़ोनी कहले बाबा जदि तुम विश्वास होनी मते ताले गोटे काम कर मत गचरे बांधी दियो मत गचरे बांधी दियो मुझे बंधा होगी थी तमें घर पचारि आसवा जाए मुझे रही ता छड़ा मु बुढ़ा लोक जदि बा मु चली जाए ताले केते बाट जीवी तमें कौन मत धरी पारबनी घंच जंगल तो ये जंगल तो गोटे रास्ता तेणु ये रास्ता भितर कौटी ना जाऊथी बुढ़ा लोक धीरे धीरे जाऊथी तेणु ता भीतर मत खोजी नब कहले नाई नाई तते मुझे बांधिकी जीवी तते मुझे बांधिकी जीवी जाकि घरे पचारिक आसबि प्रकृत में ये जो पाप मु करुच्ची ये पाप मो परिवार नेबे कि नहीं तेणु जितेबले बुढ़ा को बांधीदेले ब्राह्मण को बांधीदेले बांधी देकी चलीगला खंट घरे जाकि पचारा परिवार को शुणी न ब्राह्मण सन मत कला तक्षणे गृह को खंट पूछा गला जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ
ଖଣ୍ଟ ବୋଇଲା କଚାଇ କଥାଏ ପଚାରିବାକୁ ଅଇଲଇ ମୁଇଁ। জয় জয় জগন্নাথ জগতর নাথ, জয় জয় জগন্নাথ অনাথর নাথ। পরদ্রব্য মান মুই আনে প্রতিদিন তা খাই তুমে মানে রখিছ জীবন। জয় জয় জগন্নাথ জগতর নাথ, জয় জয় জগন্নাথ অনাথর নাথ। তেଣୁ ଆଜି ଖଣ୍ଟ ମନ ଦୁଃଖରେ ଚାଲିଗଲା। ଯେତେବେଳେ ତା ଘରେ ଯାଇକି ପହଞ୍ଚିଗଲା ସେତେବେଳେ ବାପା ମା ଦେଖିଦେଲେ, ତାର ପିଲାମାନେ ଦେଖିଲେ, ତାର ସ୍ତ୍ରୀ ଦେଖିଲା ଯେ ଖାଲି ହାତରେ ଲଉଟିକି ଆସିଛି। ପୁଅ କହୁଛି ବାପା କାଲିଠାରୁ ଆମେ ଖାଇନୁ, ତମେ କ'ଣ ଆମ କଥା କିଛି ମନେ ରଖିନ? କାହିଁ କିଛି ଖାଦ୍ୟ ତ ଆଣିନ, ଆମେ ଖାଇବୁ କ'ଣ, କେମିତି ବଞ୍ଚିବୁ? ଝିଅ କହୁଛି ବାପା ତମେ ପରା କହିଥିଲ ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଭୋଜନ ଦେବ ବୋଲି, ଆଜି କାହିଁ ଆଜି ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଭୋଜନ ଦେଲନି? ଆଜି ସ୍ତ୍ରୀ କହୁଛି ଦେଖ ପିଲାମାନେ ମୋର କାନ୍ଦୁଛନ୍ତି, ବାପା ମା ଦୁଇ ଜଣ ବୁଢ଼ା ବୁଢ଼ୀ ହେଲେଣି, ସେମାନେ ମଧ୍ୟ ଉପବାସରେ ରହିଛନ୍ତି, ତମେ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଖାଦ୍ୟ କାହିଁକି ଆଣିଲନି? ମୋତେ ବି ବହୁତ ଜୋରେ ଭୋକ ହେଲାଣି। କିନ୍ତୁ ନୀରବ, ଆଜି ଖଣ୍ଟ ନୀରବରେ ଯାଇ ବସି ପଡ଼ିଲା, ସମସ୍ତଙ୍କ ମଝିରେ ଯାଇ ବସି ପଡ଼ିଲା। ଆଉ ସମସ୍ତେ ଘେରି ପଡ଼ି ବସିଛନ୍ତି ଖଣ୍ଟକୁ। ଆଜି ଖଣ୍ଟ ଆଖିରେ ଲୁହ, ପଚାରୁଛନ୍ତି ସମସ୍ତେ କ'ଣ ହେଇଛି? ବୀରଭଦ୍ର ଯେଉଁ ଡକାୟତ ଯାହାଙ୍କର ନାଁ ଶୁଣିଲେ ଆଜି ସମସ୍ତେ କମ୍ପି ଉଠନ୍ତି, ଆଜି ତା ଆଖିରେ ଲୁହ। କ'ଣ ହେଇଛି ତମର? ସ୍ତ୍ରୀ ପଚାରୁଛି କ'ଣ ହେଇଛି ତମର? ଆଜି ମା ପଚାରୁଛି କ'ଣ ହେଇଛି ତୋର? ବାପା ପଚାରୁଛନ୍ତି କ'ଣ ହେଇଛି ତୋର? କିନ୍ତୁ ସମସ୍ତେ ଆଜି ଉପବାସରେ ରହିଛନ୍ତି, ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ଆମକୁ ଖାଇବାକୁ ଦିଅ, ଆମକୁ ଖାଇବାକୁ ଦିଅ। ସେତେବେଳେ ବୀରଭଦ୍ର ପଚାରୁଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ, କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ସୁନ୍ଦର କଥା ଜାଣିବା ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟରେ। ଆଜି ତ ସମୟ ଇସାରା ଦେଲାଣି, ଆଜି ପାଇଁ ବାଡ଼ିକି ବିରାମ ଦେବା। ଟିକେ ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ କରି ଆଜିର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ସମାପ୍ତ କରିବା। ଜୟ ଗୋବିନ୍ଦେ ପରମାନନ୍ଦେ ଭଜ ଗୋବିନ୍ଦେ ରାମ, জয় গোবিন্দে পরমানন্দে ভজ গোবিন্দে রাম, জয় গোবিন্দে পরমানন্দে ভজ গোবিন্দে রাম, জয় গোবিন্দে পরমানন্দে ভজ গোবিন্দে রাম। নাগর নটবর শ্রীনন্দনন্দন, নাগর নটবর শ্রীনন্দনন্দন, অধরে মুরলি সাজে। জয় গোবিন্দে পরমানন্দে ভজ গোবিন্দে রাম।